अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल्हु फला हादिय लहु व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व नशहदु अन्न सय्यदना व मौलाना व मलजना व मअवाना व हादियना व महदियना व नूरना व नूर अजसादिना व नूर अरवाहिना व नूर हयातिना व नूर ममातिना व नूर अव्वलिना व नूर आखिरना व नूर ज़ाहिरना व नूर बातिनना व नूर यमीनना व नूर क़ुद्दामना व नूर इस्लामना व नूर रब्बना सय्यदना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु सल्लल्लाहु तआला अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व अहलि बैतिहि व ज़ुर्रिय्यतिहि व अहिब्बाइहि व उलमाए उम्मतिहि व सुलहाए मिल्लतिहि अजमईन। अम्मा बादो फ़क़द क़ाल अल्लाहु अज़्ज़ व जल्ल फ़ी कलामिहिल कदीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़ुल इन कुन्तुम तुहिब्बूनल्लाह फ़त्तबिऊनी युह्बिबुकुमुल्लाह व यग़फ़िर लकुम ज़ुनूबकुम वल्लाहु गफ़ूरुर रहीम। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम बारिक अला सय्यदिना व नबिय्यिना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिही। सामीन हज़रात, बरादरान इस्लाम, कुरान करीम जी आयत सगोरी मूं अवां प्यारी जमात जे आॾो तिलावत करण जो शरफ़ हासिल कयो आहे। उन जो तर्जुमो
तफ़सीर ॿ मसइला तव्हांजे आॾो इंशा अल्लाहुल अज़ीज़ पेश करण जी कोशिश कयां थो। दुआ कयो अल्लाह तबारक व तआला असांजे हिन दोस्तनि बुज़ुर्गनि जी ही मेहनत क़बूल फरमाए। मुंहिंजा अदा शौक़ सां थींदो आहे। माण्हू ज़मीन ख़रीद करण जे लाइ शौक़ कंदा आहिनि त पोइ कर्ज़ खणी ठगा ढोर विकिणी बि ज़मीन वठंदा आहिनि, शौक़ पूरो थिए। कंहिंखे वरी मोटरसाइकिल जो शौक़ हूंदो आहे त मोटरसाइकिल वठां, उहा बि उधार सुधार करे उहा ख़रीद कंदो आहे। जाइ ठाहिण जे लाइ बि माण्हू जतन कंदा आहिनि, यार जाइ ठाहियां, घर ठाहियां, पंहिंजो पैसो पराओ सराओ उधार सुधार करे महिनत करे जाइ ठाहे वेंदो आहे। इहे सभु दुनिया जा शौक़ आहिनि, पर ही शौक़ तमामु भलो आहे जो माण्हू पंहिंजा कम कारियूं सीड़ाए महिनत करे कोशिश करे चवे थो त रसूलुल्लाह जे दीन जी ख़िदमत कयां। उन जे बारे में मुंहिंजा दोस्त ही कम बि ॾाढा ॾुखिया थींदा आहिनि। ख़र्च बि थींदो आहे, खफ़ो बि थींदो आहे, महिनत बि थींदी आहे, पर मुंहिंजा भाउ जो मुल्ह ई कोन्हे। भला भलो शौक़ उहो जेको अल्लाह ई अल्लाह जे रसूल जी रज़ा हासिल कराइजे। हिननि दोस्तनि खे शाबस आहे, हिननि जो हौसलो आहे, ऐं हिननि माण्हुनि वॾी हिमत कई आहे जो ही हिकिड़ो प्यारो जलसो हिननि मुनाक़िद कयो आहे। असीं उन्हनि जे लाइ दुआ कंदासूं। असांजी दुआ लॻे या न लॻे, पर मदीने वारे साईं जी ज़रूर महिरबानी थींदनि, जंहिंजे करे हिननि ही एतिरी सारी कोशिश वठी करे कमु कयो आहे। अल्लाह पाक तव्हां असांखे अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। मूं तव्हांजे आॾो जेका आयत सगुरी पढ़ी, उन आयत जो तव्हांखे तर्जुमो ॿुधाईंदुसि। उन खां बाद में ॿ टे ॻाल्हियूं अल्लाह पाक साईं तव्हांखे अमल जी तौफ़ीक़ अता फरमाईंदो। बुलंद आवाज़ सां मुंहिंजे हबीब ते दुरूद शरीफ़ पढ़ंदा हलिजो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लिम अलैहि। वरी ॿियो दफ़ो अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अल्लाह ताला जल्ल जलालहू अमन वालू पंहिंजे पाक कलाम इरशाद फरमायो, कुल इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह व यग़फिर लकुम ज़ुनूबकुम वल्लाहु गफूरुर रहीम। अल्लाह साईं जल जलालहू अमन वालू पंहिंजे प्यारे नबी करीम अलैहिस्सलाम खे तो इरशाद फरमाए, ऐ मुंहिंजा हबीब अवां माण्हुनि खे चई ॿुधायो, चई त रब बि सघे, ऐं रब जो ई हुकुम आहे, रब पाण चवे। पर अल्लाह साईं फरमाए थो, मुंहिंजा महबूब मुंहिंजी ज़ात ॾिसण खां पाक आहे, मुंहिंजी ज़ात खे को ॾिसी कोन थो सघे। मां अल्लाह पाक जे कलाम ॿुधण खां माण्हुनि जी ताक़त नाहे जो मुंहिंजो कलाम ॿुधी सघनि। मां रब करीम ग़ैबुल ग़ैब आहियां, इहड़ो त ग़ैबुल ग़ैब आहियां जो कंहिं खे ॾिसण जी ताक़त कान्हे। मुंहिंजा महबूब मां अल्लाह तबारक व तआला तो महबूब खे पंहिंजो नुमाइंदो बणाए, नाइब बणाए हुकुम थो कयां त मां महबूब करीम अल्लाह जो पैगाम तूं पंहिंजे उम्मत खे वञी पहुचाए। ईअं खणी सम्झो त पैगाम अल्लाह जो आहे, पुॼाइण वारो नबी साईं आहे, ओ नबी साईं जो पैगाम बि सम्झो अल्लाह साईं जो पैगाम आहे। अल्लाह जो हबीब जो कुछ फरमाए थो सो अल्लाह साईं जे रज़ा सां थो फरमाए। कुरान पाक में अल्लाह ताला बयान फरमायो आ,
वमा यंतिकु अनिल हवा इन हुवा इल्ला वहय्युन यूहा। ओ दुनिया वारो तवा के मां पक थो जा यकीन थो ॾियारायां अल्लाह सी थो चवे मां तवा के पक थो ॾियारायां यकीन थो ॾियारायां तवा मां यंतिकु अनिल हवा मुंहिंजो नबी करीम पंहिंजी मर्ज़ीअ सां कोन ॻाल्हाईंदो आहे पर इन हुव इल्ला वहय्युन यूहा मुंहिंजो महबूब करीम उहो ई ॻाल्हाईंदो आहे जेको मां अल्लाह हुन ॾे वही कंदो आहियां जेको मां हुनखे चवंदो आहियां उहो चवंदो आहे मां अल्लाह से जेको हुकुम ॾींदो आहियांसि उहो हुकुम ॿुधाईंदो आहे मुंहिंजो नुमाइंदो थी करे मुंहिंजो नाइब थी करे ख़ल्क़ खे अल्लाह जो पैगाम पुॼाईंदो आहे तंहिंजे करे मुंहिंजा सोना अल्लाह जे हबीब करीम जो फरमाइणु इहो बि असांजे लाइ अल्लाह जो फरमाइणु आहे छो त रब जो पैगाम पुॼाए थो रब करीम जी ज़ात बाबरकात फरमायो त मुंहिंजे महबूब करीम खे त सोना तूं पंहिंजे उम्मत खे चओ छा चवां इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह जे कॾहिं तव्हां अल्लाह सां मोहब्बत चाहियो था मोहब्बत रखणु घुरो था तव्हां खे अल्लाह सां मोहब्बत आहे मिठे रब सां मोहब्बत वल्लज़ीन आमनू अशद्दु हुब्बन लिल्लाह कुरान पाक में अल्लाह ताला जल जलालहु अमन वालो शाद फरमाइंदो आहे त ईमान जी निशानी इहा हूंदी आहे अल्लज़ीन आमनू अशद्दु हुब्बन लिल्लाह जन माण्हुनि खे अल्लाह पाक सां मोहब्बत हूंदी आहे इहा घणी मोहब्बत ईमान जी निशानी आहे छा जी निशानी आहे छा निशानी आहे अल्लाह सां मोहब्बत चओ अल्लाह सां मोहब्बत इहा ईमान जी निशानी आहे अब तव्हांजे ज़मीन में पाणी अचे ज़मीन भली हुजे फसल ॼमे इहा निशानी आहे त ज़मीन में फसल पैदा करण जी ताक़त आहे पर जे पाणी बि ॾिजे हर बि काजनि ॿिज बि छटिजे वरी ॿिज बि सड़ी वञे ॼमे बि कोन चइबो त ज़मीन जो हाल कोन्हे इहे निशान आहिनि न जंहिं ज़मीन में वण भलो ॾिसबो यार ज़मीन भली आहे अल्लाह ताला फरमाए तो अल्लज़ीन आमनू अशद्दु हुब्बन लिल्लाह ईमान वारे जे दिल में अल्लाह पाक जी वधीक मोहब्बत हूंदी आहे त असांखे अल्लाह साईं सां मोहब्बत आहे ऐं मोहब्बत हुजण बि खपे रिज़्क़ रब ॾींदो आहे हयाती रब ॾींदो आहे पुट धीअरूं अल्लाह साईं ॾींदो आहे खीर पुट अल्लाह तबारक व तआला ॾींदो आहे मुंहिंजा दाई सारी काइनात अल्लाह साईं हलाईंदो आहे असांखे रब करीम जी अलाए छा मां पैदा करे केड़ी सोनी सूरत अता फरमाई पर वडे खां वडो कुर्ब इहो फरमाई जो रब करीम असांखे जानवर ढगो ढोर कोन बनायो अल्लाह सही इंसान त बनायो पर इंसान असां गडो गडो असांखे आमना जे लाल जो उम्मती बनायो थोरो आहे न दा शाह साहब चवंदो आहे थोरन ते थोरा मूं ते मारू अड़न जा हिकिड़ो थोरो न हिकिड़ो थोरो ॿियो थोरो टियों थोरो चौथों थोरो इहे थोरन ते थोरा थोरन ते थोरा मूं ते मारू अड़न जा हाणे भलायूं भेरा आऊं गणियो गणी दस केतिरा आऊं कहिड़ो थोरो गणे कहिड़ो गणिया कहिड़ो एहसान शुमार करे कहिड़ो एहसान शुमार कयां अल्लाह ताला कुरान में फरमाईंदो आहे वइन तउद्दू नेमत अल्लाहि ला तुहसूहा अवा माला साईं जूं जेतिरियूं बि नेमतूं ॻणींदो त ॻणी कोन पूरियूं करे सघंदो पर मां अल्लाह ताला तव्हां ते एहसान करे अव्हां खे इंसान त बनायो पर नबी करीम जो उम्मती भी बनायो हाणे जरी मूं तव्हां ते एॾा एहसान कया त तव्हांजी मूंसां बि मोहब्बत हुजण घुर्जे पर इहा सभु को असां तव्हां त चवंदासीं अल्लाह सी सां मोहब्बत आहे अल्लाह सी सां मोहब्बत आहे अल्लाह सी सां मोहब्बत हुजण बि खपे अल्लाह असांखे प्यारो आहे सॼे जहान खां रब प्यारो आहे पर उन जी निशानी बि आहे
सीअ जी निशानी कहिड़ी आहे अदा सवड़ वेड़े कमरे में घिरी वेंदो आहे बाहि ॿारींदो आहे ईअं आहे न सही स्वेटर पाईंदा आहिनि इहो कुझु त ॻाल्हि आहे टोपियूं खथा जोराबा ये सीअ जा निशान आहिनि अदा हो न सही त अलाह साईं सां मोहबत जा निशान उहे निशान लभंदा त पोइ चइबो त मोहबत आहे पर जे निशान न लधो त पोइ चइबो त रुगो ॻाल्हियुनि जा गेरा हो बाक़ी मोहबत कान्हे या अल्लाह छा कयूं अल्लाह ताला फरमाए तो इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह जेकॾहिं तव्हां अल्लाह ताला सां मोहब्बत चाहियो था उन जी निशानी हुजणु खपे या अल्लाह कहिड़ी आहे अल्लाह ताला फरमाए तो चवीन त फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह मां अल्लाह पाक सां मोहब्बत जी निशानी इहा आहे त तव्हां मुंहिंजा याने मोहम्मद करीम जा ताबेदार बणिजी पओ मुंहिंजी ताबेदारी कयव त पोइ चइबो त तव्हांखे अलाह सां मोहब्बत आहे पर जे रुगो मोहब्बत जी दावा पर ताबेदारी न त पोइ यार तव्हांजी दावा चइबी त कूड़ी आहे सची कान्हे सची दावा तॾहिं थींदी जॾहिं मदीने वारे साईं जा सच्चा ग़ुलाम बणिजी वेंदासीं या अल्लाह पोइ जेकॾहिं असां तुंहिंजे नबी करीम जी ताबेदारी कयूं ऐं तुंहिंजे नबी पाक जा सच्चा ग़ुलाम बणिजी पऊं त असांखे छा मिलंदो अल्लाह ताला फरमाए थो युहिब्बुकुमुल्लाह पोइ वरी अॻ में त तो पे चयो त रब खे राज़ी कयां रब राज़ी हुजे पर तूं जॾहिं मदीने वारे जो ग़ुलाम थींदे त युहिब्बुकुमुल्लाह मां रब तोसां मोहब्बत कंदुसि अॻ में तो पे रब खे ॻोल्हियो हाणे रब थो चए मां वरी तोसां थो प्यार कयां अदा इन खां वधीक छा खपे जो असां जहिड़ो हिकिड़ो गुनहगार गंदड़ो बेकार माण्हू पंहिंजे नबी जे सदके अल्लाह जो महबूब बणिजी पवे अल्लाह साईं उन सां प्यार करे अल्लाह साईं हुन सां मोहब्बत करे रब करीम सां सॼो जग मोहब्बत करे रब करीम वरी नबी जे ग़ुलामनि सां मोहब्बत करे सभु छा चवंदा आहियो त हे कर मिले त रब मिले जे सभु मिलियो त छा थियो केरु मिले चओ अल्लाह मिले हे कर मिले त रब मिले जे सभु मिलियो त छा थियो सॼी दुनिया मिली वञे करोड़पति हुजे हज़ारे एकड़ ज़मीनूं हुजनि बंगला महलातूं कारूं लैंड क्रूज़र हुजनि बैंकूं पैसनि सां भरियूं पयूं आहिनि पर रब हुन खां ॾमिरियल आहे कुझु बि कोन्हे रब उन खां नाराज़ आहे हुन जे लाइ कुझु बि कोन्हे पर भली हथड़ा ख़ाली हुजनि से वेला पिया पवनि से लिंगनि ते लटो पूरो कोन्हे को झुगो घर जो कोन्हे को मुजादा सीअ में लिखण जे लाइ गर्मीअ जे रुकण जे लाइ हुन वटि झुगे जी निशानी कान्हे मिसकीनी हाल आहे पर रब हुन ते राज़ी आहे सॼे जग खां भलो आहे कीअं भला कीअं भलो आहे बाबा ॾिसो न हिते ऐश अशरत खाइणु पीअणु हर शइ जेका घरऊं सां मिले ॾोकड़ हूंदो त सभु कुझु मिलंदो न सही ॾोकड़ न आहे त कुझु कोन थो मिले पियो हाणे हर शइ ॾोकड़ जे करे मिले पई पोइ कीअं भला थियासीं जेके हथे ख़ाली हूंदा मुजादा जेकॾहिं माण्हू दुनिया वारो मरी वेंदो आहे त हर शइ हिते छॾे वेंदो आहे बंगला हिते ॿिया वञी कब्ज़ो कंदा बन्नी हिते ॿिया वञी वारस थींदा जंहिं कार ते चढ़ंदो हो उहा ॿियनि जे हवाले थी वेंदी बैंकुनि मां पैसा कढंदो हो उहे हिन सां क़बर में पूरींदा कोन कफन अछो कपिड़ो पाए वेंदो उहो बि नसीब थिए अलाए न दौलत हिते धन हिते का शइ न हूंदी हथे ख़ाली वेंदो जंहिं दुनिया ते नाज़ ऐं नखरा कंदो हो उहा दुनिया हिन सां गॾिजी बि कान हली पुट हिते भाइर हिते मिट हिते माइट हिते केर बि हिन सां गॾिजी कोन हलंदो बेटा ऐसा चवंदा वॾा वण वण कारजा जिते पाणी खयुम न पाओ जबल जलदायूं करे तिख ॾेखारे ता
लगन लुखूं लतीफ चवे माज़ूरन मथा हाणे उते हो त हली आओ जिते हब में हूं दस है कली वॾा वण वणकार जा जितना गसुझन नीला उते अब्दुल लतीफ चवे कया है किलन हीला जिथे कुड़म न कबीला उते रसज रहबर राह में हितरे के भाव के मित्र के दोस्त के ओड़े पाड़े वारे के तकलीफ़ थींदी आ यार हली ईंदा पाड़े वारा हली ईंदा पुट हली ईंदा भाउर हली ईंदा सब गॾिजी ईंदा अबा छा थियो थी बाबा समय को कमकार यार हुकुम कर असां तो सां गॾु हूं सॼो ॻोठ सॼो शहर ओड़ो पाड़ो गॾु अबा तो सां गॾु हूं न हुकुम कर तो के कहिड़ी तकलीफ़ आ पर क़ब्र जे अंदर केरु कोन्हे को भर मंजूअ वेही केड़ियूं कंदे ॻाल्हियूं ॼानी मानी मोटिया वर वनी ॾेई पो कल कान पई तदा ॾाज ॾिनऊंसि कहिड़ो अंदर वञण खां पोइ ख़बर ई कान्हे अलाए कहिड़े हाल में आहे क़ब्र जी सोड़ आहे त बि उन्हीअ खे क़ब्र में अज़ाब आहे त बि उन्हीअ खे क़ब्र में नाग बलाऊं विछूं आहिनि त बि उन्हीअ खे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ क़ब्र जी सख़्ती आहे त बि उन्ही जे सिर ते केरु न को भाउ पुॼे न को भेण पुॼे न को अज़ीज़ पुॼे न को पुटु पुॼे क़हर कोन पुॼंदो मुंहिंजे अल्लाह जा ताला जल जलालु अमन वालो फरमायो ओ मुंहिंजे हबीब जा उम्मती हिन दुनिया मां हली पाण सां समर खणी हल नबीअ जी ग़ुलामी पंहिंजे गिचीअ में विझी क़ब्र में वञ त जिथे भाउ भेण धन दौलत बैंकूं कम कोन ॾींदी उते आमना जो लाल कम ॾींदी क़ब्र में केरु कम ॾींदो चो रसूलुल्लाह ॾाढे चो केरु हुज़ूर साईं जी हदीस पाक आ ऐं बुखारी शरीफ़ जे अंदर लिखी पई आ मुझे मदीने वारे साईं फरमायो आ पाण फरमाइनि था तोखे भाउ रब हिते पूरे क़ब्र में फिरी मोटी वेंदा पुट तोखे क़ब्र में लताड़े लताड़े मण मिटीअ जा वारे मोटी ईंदा तुंहिंजा अज़ीज़ करीब तोखे क़ब्र में छॾे कारे कलर में उस में झड़ग झंग में ऋण में फिटो करे तोखे सभु हलिया ईंदा तुंहिंजे मथां मिटी वराए सभु को पुठीरो थी पंहिंजी ओता कई छदी थदी छांव ॾे वेंदो पर महबूब फरमाइनि था पुछाणे वाला मलाइक ईंदा ई कोन त अॻ में क़ब्र में मां मोहम्मद उम्मत वटि ईंदो आहियां जन सां सॼी ज़िंदगी घारियई जन सां सारी हयाती गॾु गुज़ारी जंहिंसां सॼी ज़िंदगी मुंहिंजा दोस्त तूं वेही ॾाढा ठका वणंदे हैं जन खे चांहियूं पियारींदे हैं मानियूं खाराईंदे हैं मुंहिंजा दोस्त अज़ीज़ जन खे सुठा सुठा ताम ॾींदे हैं जन सां कचहरी कंदे कोन थकबे हैं यार कचहरी में वेठा हूं बांग अची वई त निमाज़ बि कज़ा करे छॾींदे यार यार आया हल कचहरी था वेठा खुदा जे घर ॾे लड़ी कोन ईंदे हैं अल्लाह जे दीन जे सॾ ते कोन ईंदे हैं यार आयो आहे भला इहो रोज़ पिया निमाज़ूं पढ़ो अॼु थियो जमात निकिरी वई परवाह न आहे फर्ज़ कज़ा थी वियो परवाह न आहे वेठा हूं कचहरी रेडियो खुलियो पियो आहे ख़बरूं त ॿुधी वठूं मुल्क जो वाव सवाल हूं ओ मुजादा तू सदर कोन थींदे वज़ीर आज़म कोन थींदे कुछ पंहिंजे क़ब्र जो समर ठाह नबी करीम फरमाइनि था हैफ़ थी तो त मूंखे दुनिया में विसारे छॾियो आहे पर मां मोहम्मद करीम तोखे क़ब्र में कोन थो विसारियां अज़ीज़ छॾे वञी मिट माइट छॾे वेंदई केर बि तोसां साथी समर कोन हूंदो पर अल्लाह जो हबीब फरमाए थो मलाइक पुछाणे वारा बि पोइ ईंदा पर मां मोहम्मद अॻ में ईंदोसां साईं साम्हूं अची बीह रहंदा मलाइक पुछंदा मर रब्बुक केरु थी रब वमन नबीयुक नबी तुंहिंजो कहिड़ो आहे वमा दीनुक तुंहिंजो दीन कहिड़ो हो जेकॾहिं का सवली हूंदी चवंदो रब मुंहिंजो अलाह आहे नबी मुंहिंजो रसूलुल्लाह आहे दीन मुंहिंजो इस्लाम आहे पर अञा हिकिड़ो सुवाल रहियल आहे तोड़े चई त रब मुंहिंजो अल्लाह आहे नबी मुंहिंजो रसूलुल्लाह आहे दीन मुंहिंजो इस्लाम आहे इहे सभु सुवाल सवला थी विया पास थी वियो
पर अल्लाह ताला जा मलाइक हिकिड़ो सुवाल कंदा वमा कुंत तक़ूलो फी हक़े हाज़र रजुल हेॾे तनहार इहो जेको साम्हूं सुहिणी सूरत वारो जवान बीठो आहे इन खे सुञाणी थो इन्हीअ जे बारे में तूं दुनिया में छा चवंदो हुए इन जे बारे में तुंहिंजो दुनिया में अक़ीदो कहिड़ो हो तुंहिंजो नज़रियो कहिड़ो हो अल्लाह के अल्लाह मञण वारो नबी के नबी मञण वारो दीन इस्लाम के इस्लाम मञण वारो पर अञा हिकिड़ो सुवाल आहे त इन खे दुनिया में छा चवंदे हे चवंदो मां चवंदुसि त मां जहिड़ो आहे मां चवंदुसि त खाईंदो हो मां चवंदुसि त बशर हो मां चवंदुसि त इनखे भित जे पुठियां जी ख़बर कान हुई मां चवंदुसि त इनखे को इख्तियार कोन हो अल्लाह ताला जी ज़ात हुकुम फरमाईंदो तोड़ी मां ला के अल्लाह मञे थो तोड़े नबीअ जे नबूअत ते ईमान आणे थो तोड़ी जो इस्लाम के पंहिंजो दीन मञे थो पर आमना जे लाल खे चवे थो त मां जहिड़ो हो खाईंदो हो पीअंदो हो आम माण्हुनि जहिड़ो माण्हू हो इन्ही मुंहिंजे हबीब खे कोन सुञातो इफ्तहू लहू अबवाबन नीरान अल्लाह ताला फरमाईंदो इन जे क़ब्र में इनखे जहन्नम जी दरी खोले ॾियोसि उहा क़ब्र न हूंदी दोज़ख जी खॾ हूंदी पर जेकॾहिं चयई त मां त इनखे सुञाणा थो छा सुञाणी थो छा चवंदो हुए मां त इन्हीअ खे चवंदो हुउसि त इहो मुंहिंजो महबूब मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जो हबीब आहे सारे जग में बेमिसाल नबी आहे इन जहिड़ो न को आयो आहे न को ईंदो न को ॼाओ आहे न को ॼमंदो असां जहिड़ो त छा पर इहो मुहम्मद करीम त 1.25 लख नबियनि जो बि सरदार आहे या रसूल अल्लाह मुंहिंजा सॼण साईं पोइ जॾहिं में ईअं नबी पाक खे सुञाणंदो अल्लाह ताला राज़ी थी पवंदो त मुंहिंजे महबूब खे बेमिसाल मञे थो मुंहिंजे हबीब खे नूरन अला नूर मञे थो मुंहिंजे हबीब करीम जो अदब करे थो मुंहिंजे नबी करीम खे सारी काइनात खां अफ़ज़ल भाए थो ऐं हिन जो इहो ई अक़ीदो आहे मलाक चवंदा हिन नबीअ जे बारे में छा थो चवीं चवंदो छा था मूंखां पुछो मां त मरण जे लाइ शौक़ीन हुउसि त मरां क़ब्र में वञा त हिन दिलबर जो दीदार कयां मूंखां वरी कहिड़ियूं था ख़बरूं पुछो त मां त हयातीअ खां कके वेठो हुउसि त उहे मुंहिंजा कॾहिं ॾिहाड़ा पूरा थींदा त क़ब्र में वेंदुसि त मूंखे रसूलुल्लाह जो दीदार थींदो मुंहिंजे महबूब जी हदीस पाक आहे बुखारी शरीफ़ में लिखियो पियो आहे त मलाइक उनखे चवंदा नुम कनौमतिल उरूस ऐं बाना तूं हाणे पासा हाणे क़ब्र जे अंदरि ईअं सुम्ह जीअं घोट ऐं कुंवार शादीअ जी राति ख़ुशी में हूंदा आहिनि तुंहिंजी हाणे क़ब्र न आहे तुंहिंजी क़ब्र जन्नत जो बाग़ आहे पोइ आराम सां सुकून सां क़यामत ताईं सुतो पियो हूंदो मुंहिंजा दोस्त भली करोड़ साल गुज़रे 1000 साल गुज़रे मुंहिंजा दा भली महीनो गुज़रे भली खणी 100 साल गुज़रे पर उनखे महबूब जे सदक़े क़ब्र में अहिड़ी ख़ुशी नसीब थींदी जॾहिं क़ब्र में उथारींदसि न त माण्हू चवंदा या वैलना मंबासना मिन मरक़दना हाज़ा मा वअदर रहमान व सदक़ल मुरसलून क़ब्र मां उथण वारा माण्हू चवंदा या वैलना मंबासना मिन मरक़दना असांजे लाइ वैल असांखे कंहिं क़ब्र मां उथारियो आहे माण्हू वैल वैल कंदा घोड़ा घोड़ा कंदा दाहूं दाहूं कंदा त कंहिं असांखे क़ब्र मां उथारियो आहे छो असांखे उथारियूं अलाए छा अॻिते थींदो पर मुंहिंजे महबूब खे सुञाणण वारो इश्क मुहबत वारो जीअं जो क़ब्र मां उथंदो त उथण सां चवंदो अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह ॾाढे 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 अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह क़ब्र वारी हयाती हूंदी उनखे हिकिड़ो कलाक बि कान लॻंदी
सबई चओ सल्लल्लाहु अलैका या वसल्लम अलैका या हबीब सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अदा कबर दुखी आ न, ॾाढी दुखी आहे। अमीर उस्मान हिकड़े पासे नबी जो न्याणो आ, चओ सुभान अल्लाह। ॿिए पासे वरी नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे पुफीअ जी न्याणीअ जो फर्ज़ंद आ। नबी साईं जो माइट हो हज़रत बीबी बैदा, नबी करीम जी सगी पुफी आ। उन नबी करीम अलैहिस्सलाम जे पुफी बीबी बैदा रज़ी अल्लाह ताला अन्हा जी न्याणी आ। उन जो नालो आ हज़रत बीबी अरवी रज़ी अल्लाह ताला अन्हा। उहा अम्बड़िया सोहणे उस्मान गनीअ जी, सोने नबी सां रिश्तो। ऐं इहो तव्हांखे ॿुधाए छॾियां त आदम खां वठी करे असांजे सोने नबी करीम ताईं 1.25 लख नबी ख़ुदा जा आया, पर हज़रत उस्मान खे जेका न नेमत मिली सा 1.25 लख नबियनि खां वठी वेंदे आदम अलैहिस्सलाम ताईं एसी ताईं कंहिं बि उम्मतीअ खे कान मिली। अॻियां नबी खे औलाद हूंदा हुआ, पोइ पंहिंजी औलाद नबी शादियूं कराईंदा हुआ, पुट बि परणाईंदा हुआ, त नबी न्याणियूं बि परणाईंदा हुआ। पर कंहिं बि नबीअ जूं ॿ न्याणियूं कंहिं बि उम्मतीअ खे कोन मिलियूं। इहो उस्मान गनी जो शान हो, जंहिंखे रसूलुल्लाह जूं हिकिड़े खां पोइ वरी ॿी न्याणी मिली। माना पूरी कायनात में, पूरी दुनिया जे अंदर करोड़े अरबे इंसान गुज़री चुका आहिनि, पर अहिड़ो शर्फ न कंहिंखे मिलियो आहे, न कंहिंखे मिलंदो। हिकड़ी हिकड़ी न्याणी त ॿियनि खे बि मिली, कंहिं ॿियनि उम्मतनि खे मूसा जे ज़माने में, ईसा जे ज़माने में, यहया ज़करिया जे ज़माने में, आदम नूह जे ज़माने में, ॿियनि खे बि हिकड़ी हिकड़ी कंहिंखे नबी जी न्याणी मिली। पर यार हज़रत उस्मान जो शान आहे जंहिंखे नबी जूं 2 न्याणियूं मिलियूं। ऐं नबी बेड़ो जेको सभिनि नबियनि जो सरदार, छा चवंदा हो? ज़ुन्नूरैन, चओ ज़ुन्नूरैन, 2 नूरन वारो। बीबी रुकैया नबी जी न्याणी नूर, उहा निकाह में आई, उहा गुज़ारे थी वञे। वरी बीबी उम्मे कुलसूम, उहा वरी सोहणे उस्मान जे निकाह में थी अचे। 2 नबीअ जूं न्याणियूं नूर, 2 नूर जो मिलिया, 2 नूर त सॾिजो 2 नूरन वारो। हे जेके मुला अथव न नूर जा मुनकिर, नबी करीम खे नूर नाहिन मञींदा, पर उहे बि चवंदा आहिनि त हज़रत उस्मान ज़ुन्नूरैन आहे। पुछजोन, खणी पुछजोन, ख़ुदा करे तव्हांजे मुल्क में न हुजनि, पर जे खणी को गॾिजेव त पुछजोन त मुला उस्मान जो लक़ब ज़ुन्नूरैन छाजे करे आहे? त चवंदा बाबा नबी जूं 2 न्याणियूं नूर हुयूं, उहे नबीअ जूं नूर न्याणियूं हुन जे निकाह में आयूं त थियो 2 नूरनि वारो। तूं वरी चइजांसि हैफ़ मुला तुंहिंजे हालते, नबी करीम जूं न्याणियूं त नूर, पर बाबो वरी बशर। हैफ़ा तुंहिंजे हालते, जेकॾहिं न्याणियुनि जो बाबो नूर नाहे त पोइ न्याणियूं किथां नूर थियूं? मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, तोखे मञणो पवंदो जे नबीअ जूं न्याणियूं नूर हल त नबी पाण बि नूरन अला नूर आ। समझ में अचे वती लाइ कान? नूर की सरकार से पाया दुशाला नूर का। साईं नबी करीमा नूर जी सरकार, असांजो नबी छाहे चओ? नूर जी सरकार आ। उनी वरी नबी करीम पंहिंजा 2 चादरूं पाणायूं हज़रत उस्मान, हिकड़ी चादर वरी 2 चादर, 2 चादरूं नूर जूं। रुकैया बि नूर तो उम्मे कुलसूम भी 2 शाला, माना 2 चादरूं घणियूं ॾिनई से। नूर के सरकारों से पाया 2 शाला नूर का, नूर की
सरकार से पाया दुशाला नूर का, हो मुबारक तुमको ज़ुन्नूरैन जोड़ा नूर का। हो मुबारक तुमको ज़ुन्नूरैन जोड़ा नूर का। और नूर जी सरकार तो ता कुर्बान वञा। उस्मान तोखे भी मुबारक हुजन जो तोखे जोड़ो नूर जो मिलियो। मुझे महबूब जो सॼो खानदान नूर आ। चओ सुभान अल्लाह। ॾाढे चओ गॾिजी पढ़ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका। नबी से नूर आ ना बाबा। तेरी नस्ल पाक में है बच्चा बच्चा नूर का। सही तो जो पाक नस्ल अबा ज़ैतून जे बिज मां छा ॼमंदो? ॾाढे ॻाल्हि आहे। बबुर जे बिज मां छा ॼमंदो? इहे न सही इहे कॾहिं थियो आहे त सारीअ जे बिज मां कॾहिं लूसण ॼाओ आहे? मुंहिंजा दोस्त जहिड़ो न बिज हूंदो त उहो नस्ल बि ओहिड़ो पैदा थींदो। तेरी नस्ल पाक में है बच्चा बच्चा नूर का। तेरी नस्ल पाक में है बच्चा बच्चा नूर का। तो है ऐने नूर तेरा सब घराना नूर का। तो है ऐने नूर तेरा सब घराना नूर का। सैयदना उस्मान गनी एडे शान वारो हो पर जंहिं महिल क़ब्र वटां लहंदो हो लंघंदो हो क़ब्र ते नज़र पवंदी हुअसि वेही रहंदो हो ज़ार ज़ार रहंदो हो। सुहारी मुबारक तमामु वॾी सुहिणी हूंदी हुयनि। उन मज़ा ईअं पियो पाणी टमंदो हो जीअं सावणी जो मींहुं छन माट में कंहिं मनह ते पाणी पवे ऐं उहो पाणी ट्रिम ट्रिम करे हेठि छाला थी वहे। हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु क़ब्र खे ॾिसंदा हुआ त क़ब्र खे ॾिसण खां बाद में सुहारी मुबारक पिसी वेंदी हुई। अखियुनि मां नार वहंदा हुआ। सीनो मुबारक पिसी पवंदो हो। माण्हू पुछंदा प्यारा उस्मान छो भला तूं त जन्नती आ? नबी करीम तोखे जहिड़े ई जन्नत जी ख़ुशख़बरी ॾेई छॾी आहे। तू नबी करीम जे चैन असहाबन में वॾो सहाबी आ। नबी करीम जे पुफीअ जो ॾोहटो आ। नबी करीम जो न्याणो भी आ। हुजूर जो सहाबी भी आ। तू त यकीनन जन्नती आ पर रोई छो थो? पाण फरमाइनि था अब्बा गुरोवा इन्ही जे करे थो जो मुंहिंजे मदीने वारे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो वा त मोमिन जी पहिरीं पहिरीं मंज़िल क़ब्र आ। जेकॾहिं पहिरीं मंज़िल आसान अथसि त पोइ अॻियूं सभु मंज़िलूं हुन जे लाइ आसान आहिनि। पर जेकॾहिं ख़ुदा पियो ख़ैरु करे ऐं पहिरीं मंज़िल हुन जी क़ब्र वारी ॾुखी थी पवंदी त बाक़ी सभई मंज़िलूं हुन जूं ख़राब थी वेंदियूं। इन जे करे मां रोंदो आहियां अलाह खां दुआ घुरदा त मुंहिंजा मौला शल क़ब्र असांजी आसान फरमाए जा। क़ब्र ॾुखी आहे ॾाढी। अलाह सही शल क़ब्र जे अज़ाब खां बचाए। पर जेको न आशिक़ रसूल क़ब्र में वेंदो आहे न माई ससु ही ॿुधी अथव? हा बा कंहिंसां मोहबत हस पुनहल सां पोइ हुन जा ॾेर हुन सां ठगी करे माईअ खे नशो ॾेई सुम्हारे पंहिंजे बंभोर में रातो रात पुनुअ खे खणी केच मकरान हलिया विया। माई खे जंहिं महिल होश आयो न त महिल माई पुनू पुनू करे पुनुअ जे कढ लॻी। दग में वीचारी मरी वई। पोइ माण्हू जॾहिं क़ब्र में वेंदो आहे न साईं पहिरीं त इंसान ते मलकुल मौत ईंदो आहे मारण। क़ब्र में वरी पुछाणो थींदो आहे।
माईअ खे जमल इज़राइल सगोरे अची साह कढियो त भिटाई साहब तो चवे अची इज़राइल सुती जागाई ससुही मलकुल मौत साह पियो कढे अची इज़राइल सुती जागाई ससुही पर हुआ वेचारी पई ड्रोड़ा ए दलील त शायद पुन्हूअ माण्हू मोकिलियो मलकुल मौत ने ख्याल ही कोन हो जे ख्याल है त मुझे पुनर जो को पैगाम खणी आयो वरी बकरार हुनखे कब्र में जरी पूरे छडियो तो उते वरी हुनखे मलाइक सगोरा मुनकर ऐं नकीर आया सवाल करण उते शाह साहब चवे तो मुनकर ऐं नकीर खे जॾहिं ॾिठाई उभो उथी तन खां पुनहल पुछाई त अदा इताही को ॾिठो असां तो पुन्हूअ जो मुंहिंजा दोस्त दी दया त ससुई जी ॻाल्हि हा ससुई जे मुनकर ऐं नकीर जी ॻाल्हि आहे पर आश के रसूल जरी कब्र में विंदो आ उनके न को पुछाणे जी गणती हुंदी आ न को कब्र जी गणती हुंदी आ उनके त रसूल अल्लाह जे दीदार जी सिक हुंदी आ चवंदो आ त सारी हयाती सिकी सिकी हयाती गुजारी थम हाणे कब्र में पहुतो आहियां कब्र में महबूब जे अचण जो वायदो आ यकीनन रसूल अल्लाह पंहिंजे उम्मतीअ वटि ईंदा पर यार दुआ कर त रब शल उते सुञाणप जूं अखियूं ॾे साईं त लाम लाड़े ईंदा साईं त वाग वारे ईंदा साईं त कुर्ब करे पाण मेहरबानी फरमाईंदा पर शल अल्लाह सही असां खे सुञाणप जूं अखियूं ॾे थी सघे थो मुंहिंजा अदा इम्तिहान अला छा हुजे इहा पियो 24 कलाक दुआ घुरंदो कर मुंहिंजा मौला सल साईं खे सुञाणा हाउ न सुणा जेकर साईं खे सुञाती त बेड़ा ई पार थी वेंदे सभई जो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह बुलंद आवाज़ सल्लल्लाहु अल्लाह ताला तरी फरमायो इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह जे कने तवा अल्लाह जी मोहब्बत घुरो था तफत्तबिऊनी मुझी ताबेदारी कयो युहब्बुकुमुल्लाह अल्लाह सही तवा सा मोहब्बत कंदो रुगी मोहब्बत कोन कंदो व यगफिर लकुम ज़ुनूबकुम वल्लाहु गफूरुर रहीम अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात माफ करण वारो भी आ अल्लाह ताला रहम फरमाइण वारो भी आ जे करे तवा अल्लाह ताला जल जलालु मन वारो जी ज़ात बाबरकात जे सोने नबी करीम जी गुलामी कंदो त अल्लाह तवा सा मोहब्बत त कंदो पर जेके तवा जा पुराना गुनाह हुंदो से मुस्तफा जे सदके बख्शे चलींदो अदा मुझे सोने नबी जी ताबेदारी कयो सुन्नत ते अमल कयो मुझे हबीब करीम जी जिंदगी के दिसो साईं दस्तार किए बधंदा हा अवां बि दस्तार इए बधो साईं लिबास कहिड़ो पाईंदा हा अवां बि लिबास अहिड़ो पायो सोनो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजी शक्ल सूरत मुबारक कीअं बणाईंदा हा असांखे उहा मुहम्मदी शक्ल ठाहिणु खपे मुंहिंजे हबीब जे सुन्नत जे पुठीरा न थिजो मुंहिंजे हबीब पाक जे पाक तरीक़े खे मुंहिंजे सोहणे नबी जे सुन्नतुनि खे मुंहिंजा अदा चिंबड़ी पओ अल्लाह जो वाइदो आहे त मुंहिंजे नबी जी हिकिड़ी सुन्नत ते जेको अमल कंदो न पाण फरमाइनि था साईं फरमाइनि था त 40 साल मींहुं वसे 40 साल फसल थियनि 40 साल पोखूं भलोड़ थियनि फरमाइनि था त उन 40 सालनि भलनि फसलनि में एतिरी बरकत कान्हे जेतिरी मुंहिंजे हिकिड़ी सुन्नत में बरकत आहे अंदाज़ो त कर माना 40 सालनि जो बरसातूं मींह फसल भला पोखूं भलोड़ फसल थियनि ऐं केॾी हुन में अन्न थींदा खरार थींदा मण थींदा सारियूं थींदियूं वउण थींदा कणकूं थींदियूं चणा थींदा 40 सालनि जो केॾो वॾो फसल थी पवंदो महबूब करीम फरमाइनि था हाओ इहा बरकत आहे पर मां मोहम्मद करीम जी रुगो हिकिड़ी सुन्नत ते अमल कर तोखे 40 सालनि जी बरकत खां वधीक बरकत मिलंदी अदा हे असां मौलवी तव्हां सां ॻाल्हियूं कयूं था तव्हांखे दिलि सां लॻंदियूं ई कोन शायदि पर लॻंदियूं तॾहिं
जॾहिं न तव्हां चवण करे शुरू थी वेंदो न पोइ चवंदो यार मौलवी ने सच पे चयो छो त इहो सौदो आहे अण ॾिठो कहिड़ो सौदो आहे बहलूल दाना दरवेश हो दरिया जे किनारे ते वेठो हो हारून रशीद बादशाह पंहिंजी ज़ाल सां घुमंदे घुमंदे वञी दरिया ते बीठो माई ॾाढी नेक ही बीबी ज़ुबैदा नालो हुस बहलूल दरवेश खे चई बहलूल जीव छा थो करी पोइ वाह जे किनारे ते वेही वारी गॾु करे ॿार जी कंदा वरी अंदर पेर विझी मथो मिटी थपे हथ विझी मिटी थपे खणी ॿाहिरि कढे त नंढड़ो खुॾड़ो ठही पई नंढड़ो घर बहलूल छा थो ठाहीं जन्नत में घर थो ठाहियां माई ज़ुबैदा थी चवेसि ॾींदे मांखे हा घणे 100 रुपए माईअ फटाफट 100 रुपयो कढी फ़क़ीर खे ॾिनो फ़क़ीर सव खे ॾिसी हीअं करे हीअं खणी दरिया में छॾियईं ऐं उहो जेको घरड़ो ठहियो पियो हो न उनखे हीअं धकु हणी मिटी जो बुक खणी के हाँ खण तोखे जन्नत में घर आयो बादशाह चयो त भला ज़ुबैदा खां चरी अॻिते हलिया फ़क़ीर वेठो आहे पंहिंजी जाइ ते ही घर विया बादशाह चयोसि चरी हो त चरियो तूं बि चरी हाणे 100 रुपए में तोखे मिटी जो बुक ॾिनई हाणे तोखे जन्नत थी मिले माई ज़ुबैदा चयो बादशाह पाण वटि 100 जी खोटी कान्हे भला जन्नत में घर मिले या न मिले फ़क़ीर त ख़ुशि थी वियो जेकॾहिं फ़क़ीर जी दिलि ख़ुशि थी पई त बि असां ते अलाह राज़ी थी पवंदो रात जो मुजादा हारून रशीद आचा बादशाह पंहिंजे तख्त ते अंदर पंहिंजे बिस्तरे ते आराम सां सुतो पियो आहे निंड खणी असे ख्वाब पियो लहे त जन्नत में पहुची वियो आहियां हिकिड़ी वॾी बिल्डिंग ठही पई आहे जंहिंजूं दीवारूं सोन चांदीअ जूं जंहिंमें बेहतरीन वण हल जन्नत जो घर त बाक़ी छा उन जे ॿाहिरे दरवाज़े ते लिखियो पियो आहे ही घर बीबी ज़ुबैदा जो आहे जेको हिन बहलूल दाना खां 100 रुपए में ख़रीद कयो हो या रसूल अल्लाह 100 रुपए में खरीद कयो ही बहलूल दाना वखायो उहो घर आ ये मुड़स हो ना सही ज़ाल हस वो दिल में सोचे वञा दरवाजे ते वियो नौकर चाकर गुलाम बीठा हा दरबान बीठा हा सीने में त्रियूं हणी मोटा पे ते मोट बाबा ज़ुबैदा जो घर आ चे ज़ुबैदा जो तुंहिंजो तो कोने चे मां ज़ुबैदा जो मुड़स आहियां चे ज़ुबैदा जो तू मुड़स दुनिया में हुए ही जन्नत जो घर आ ए उन्हीं के मिलंदो जंहिंजे लाइ अलाह इलाट कयो आ कह ॾिनो तसे बहलूल दाना वखां 100 रुपए में वरतो है बादशाह के जो ये धिको मिलियो न त न वञो जागी जो पियो अञा जो निहारे त बड़ा खट ते सुतो पियो आहियां वेही सोची ॻाल्हि त सची दरवेश वारी ॻाल्हि त ख़ैर जिए तीअं रात गुज़ारे सुबह जी नमाज पढ़ी मानी खाई नाश्तो करे ज़ाल खे चई हली आ वरी चढ़िया उठ घोड़े ते वरी सिधो साॻी जगह ते तो साॻो दरवेश वेठो आ वरी वेठो घरड़ा ठाहे हाणे बादशाह तो चवे बहलूल जी साईं छा थो ठाहीं जन्नत जा घर विकण दे हाओ साईं घणे ॾींदे कि सॼी बादशाही ॾे त ॼाए चई यार काल वरतो तसे 100 रुपए में अज वरी सजी बादशाही में छो चई अदा कल अण ॾिठो सौदो हो अज ॾिसी आयो आ पो अण ॾिठो सौदो सस्तो हूंदो आ ऐं ॾिसण खां पोइ सौदो महांगो हूंदो आ ओ मुंहिंजा भाउ मुस्लमान ख़ुदा बचग बिरोही जे ॻोठ वारा मुंहिंजे मदीने वारे साईं सां अण ॾिठो सौदो करे ॾिसो मुंहिंजे हबीब जे सुन्नतुनि ते अमल कर इंशा अल्लाह ताला मुंहिंजे महबूब जे पुठियां लॻी पवंदे पोइ जॾहिं अखि ॿूटींदे चवंदे त हाय हाय जेकर सॼी ज़िंदगी मुस्तफ़ा जे सुन्नतुनि में गुज़ारिया अण ॾिठो सौदो कर अण ॾिठो
ॾिसण खां पोइ कहिड़ो कमु मुंहिंजा दिड़ा अण ॾिठे सौदे में मज़ो आहे ऐं अण ॾिठो सौदो सस्तो बि हूंदो आहे सवलो बि हूंदो आहे पर उनजो मुल्ह महांगो हूंदो आहे मुंहिंजा दिड़ा रसूलुल्लाह जे पाक सुन्नतुनि ते अमल कर सरकार फरमाईंदा आहिनि मन अहया सुन्नती इंद फसाद उम्मती फलहू अजरु मिअतु शहीद जे फसाद ऐं फितने जे ज़माने में मां मुहम्मद करीम जी हिकिड़ी सुन्नत ते अमल कयो उनखे अलाह ताला हिकु 100 शहीदनि जो सवाब ॾींदो घणा शहीद घणा शहादत का सवली आहे कुरान चवंदो आहे वला तक़ूलू लिमन युक़तल फी सबीलिल्लाहि अमवात बल अहयाउन वलाकिन ला तशउरून जेको अल्लाह जे राह में शहीद थे उनखे तव्हां मोल न चइजो मतां चओ त को मरी वियो आहे अव्हां जे ख़्याल में मरी वियो आहे पर मां रब चवां थो जहिड़ो आहे ऐं उहो शहीद घर छॾींदो आहे बच्चा छॾींदो आहे न्याणियूं यतीम कराईंदो आहे घर वारा हुन जा बेवा थी वेंदा आहिनि तीर भाला धक सहंदो आहे रत वहाईंदो आहे वॾा सूर सहंदो आहे उन खां पोइ शहीद थींदो आहे शहादत आहे पर ॾुखी भली त आहे पर ॾुखी आहे एॾनि सूरनि खां पोइ शहादत मिले ऐं सोणो नबी तो फरमा मां त आसान तरीक़ो थो ठाहे ॾियां रुगो मुंहिंजी सुन्नत ते अमल कर 100 शहीद जो मुझे महबूब करीम जे ज़माने पाक में हिकिड़ी लड़ाई तां रसूलुल्लाह मोटिया पाण ख़ैर सां जंग खटी पे आया पोइ पाण करीम अलैहिस्सलाम ॾींहुं तपियो हिकिड़ी जाइ ते घाटा वण हा पाणी जो तलाव हो मदीनो अञा परे हो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन सभिनी साहबनि खे चयो त तव्हां हिते आराम कयो ॾींहुं ठारे पोइ हलंदासीं पाण करीम बि सुम्ही पिया असहाब सगोरा बि सुम्ही पिया हिकिड़ो वीचारो को सहाबी हो दिलि में चई यार महबूब जी फौज सुती पई आहे सभु सुता पिया आहिनि दुश्मनी मुल्क में लॻी पई आहे मां छो न बि पहरो ॾियां सब सुम्ही पिया साईं भी सुम्ही पियो असहाब भी सुम्ही पिया वो हिकिड़ो पंहिंजे हालांकि हुज़ूर साईं बि कोन फरमायोसि ईअं उनखे पंहिंजे दिलि जो ख़्यालु जाॻियो तलवार खणी सॼे लश्कर खे सी घुमंदो फिरंदो गर्मी में घुमंदो वतियो फिरंदो वतियो त मतां मुंहिंजे हबीब जे फ़ौज जे मथां को हमिलो करे वेझे दुश्मनी हुई ॾाढी ईअं वीचारो पहरो ॾींदो रहियो 2-3 कलाक आराम करे पाण करीम उथिया नमाज़ पढ़ियूं पाणी बाणी पी रवाना थी मदीने हलिया विया कुझु अरसे खां बाद में कुझु सालनि खां बाद में उहो असहाबी गुज़ारे नबी करीम अलैहिस्सलाम जी खिदमत में हुन जो जनाज़ो खणी आया या रसूल अल्लाह फलाणो गुज़ारे वियो आहे हिन जे जनाज़े जी नमाज़ पढ़ायो हुज़ूर से फरमायो सिफ़ूं ॿधजियूं जनाज़ो रखियो आहे हुज़ूर करीम अलैहिस्सलाम के शेर खुदा अली मुर्तज़ा अर्ज़ कयो या रसूल अल्लाह अर्ज़ आहे हिकिड़ो चओ अली सही हिन जो तव्हां जनाज़ो न पढ़ायो अली छो सही नमाज में सुस्ती कंदो हो छा कंदो हो पढ़ंदो हो पर पढ़ूं था बस वक्त को पते वञी पेपर रोड़ी बस कोकड़ा वारा 2 ठूंगा हाणे इहो नमाज़ी त आहे पर सुस्त या रसूल अल्लाह जेको नमाज में सुस्ती करे उन जो तव्हां जनाज़ो न पढ़ंदो त ॿियनि जे लाइ सबक थींदो इबरत थींदी चवंदा यार फलाणो नमाज में सुस्त हो त सुहिणे नबी नमाज कान पढ़ायसि वारो को बिना तव्हां बि पढ़ो मतां तव्हां जो बि अहिड़ो हाल थिए जो सुहिणो नबी नमाज ई न पढ़ाएव साईं ॿिए खे कंहिंखे चओ पढ़ाए छॾेसि तव्हां न पढ़ायोसि पाण बीही रहिया उस्मान जी साईं तुंहिंजी छा सलाह आहे ॾिस त मुंहिंजे सुहिणे नबी जा कुर्ब अब असांजो नबी इख़्तियार वारो नबी आहे असांजो नबी पर पंहिंजे असहाबनि जे दिलि रखण लाइ उस्मान अली त हीअं थो चवे तूं छा थो चवीं हज़रत उस्मान थो चए साईं जीअं मुंहिंजो अली थो चवे तीअं कर मां बि इन सां भाईवार आहियां पाण हज़रत उमर ॾे नज़र कयूं अमीर उमर तुंहिंजी छा सलाह
या रसूल अल्लाह मुंहिंजी बि इहा सलाह आहे जेका अली ऐं उस्मान जी सलाह आहे। पाण करीम अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात सोने सिद्दीक अकबर ने निहारियो, ओ सुहिणा सिद्दीक तुंहिंजो छा ख़्याल आहे? सिद्दीक अकबर चए थो क़िबला जेका अली ऐं उस्मान ऐं उमर जी राय आहे सा मां अबू बकर बि जी उहा ई राय आहे। कुरान चवंदो आहे लक़द जाअकुम रसूलुम मिन अनफुसिकुम अज़ीज़ुन अलैहि मा अनित्तुम हरीसुन अलैकुम बिल मुमिनीन रऊफ़ुर रहीम। अल्लाह से फरमाए तो मुझो नबी ॾाढो हरीस आहे, मुझे नबी के तव्हां ते ॾाढी कहल ईंदी आहे, मुझे नबी के तव्हां सां ॾाढो प्यार आहे। अव्हां जा ॾुख सूर नबी करीम खे सताईंदा आहिनि, अव्हां जे मथां सोणो नबी मेहरबान आहे। नबी करीम जी ज़ात दिल में सोचो त हिन ग़रीब जो मां कंहिं न कंहिं बहाने जनाज़ो पढ़ायां। पर अली झले थो, उस्मान झले थो, उमर अबू बकर झलन था। हाणे को न को बहानो बणिजी पे त खणी पढ़ायां। हुज़ूर करीम चइनी यारनि खां सलाह वठी ही असहाब ने निहारे चयो अबा सहाबियो अवां मंझां कंहिंखे का अहिड़ी नेकी हिन जी यादि आहे, का त नेकी हिन जी बि हूंदी उहा ॿुधायो त मां मोहम्मद जनाज़ो पढ़ायांसि। केॾो रहमत वारो नबी आहे। अबो अम्मा छॾे साईं न छॾे। हिकिड़े असहाबी चयो क़िबला कुर्बान वञा जे इजाज़त मिले त मूंखे हिन जी हिकिड़ी नेकी यादि आहे। पाण फरमायो त ॿुधा। चई साईं फलाणी लड़ाई तो मोटिया हासे, फलाणी जाइ ते साईं मंझंदि जे टाइम ते निंड कई ही, पोइ असहाब बि सुम्ही पिया हा, गर्मी ही ॾाढी, वण हा थधड़ा। पर हिन दिल में वीचारे लाश वारे दिल में सोचो त अॼु साईं जे मुजाहिदनि ते पहरो ॾियां। सो मुंहिंजा सोना नबी मां शाहिद आहियां इन वीचारे जे हथ में तलवार हुई ऐं में फिरी रहियो हो, पहरो ॾेई रहियो हो। मुझे महबूब करीम जे अखन मुबारकन मां लुढ़क वही पिया। पाण फरमायूं सवू सुफूफकुम, सिफूं सिधियूं कयो। पाण बिस्मिल्लाह अल्लाहु अकबर करे निमाज़ पढ़ायूं, निमाज़ पढ़ाए सलाम वरायूं, सलाम वराए दुआ घुरियूं। दुआ घुरण खां बाद में नबी करीम फरमायो ओ अली तूं तो चवीं, उमर तूं तो चवीं, उस्मान तूं तो चवीं, अबू बकर तूं तो चवीं त हिन जो जनाज़ो न पढ़ायो, इन्हीअ जे करे जो निमाज़ में सुस्ती कंदो हो। पर मुखे अल्लाह जो जिब्रील वही आयो आ, चवे तो या रसूल अल्लाह मुजाहिदन जो पहरेदार हो, हिन जो जनाज़ो पढ़ाए। मुजाहिदन जो पहरेदार हो, नबी करीम जे फौज जो पहरेदार हो, हिन जे तुम जनाज़ो पढ़ायो। हाणे ॾिसो त काॾे पहरेदार काॾे शहीद, शहीद त अञा मथे आ। चओ चओ शहीद अञा मथे आहे, रुगो पहरेदार आ, चौकीदार आ। उन चौकीदार खे नबी करीम पंहिंजे शर्फ सां नवाज़े, हुनखे जनाज़ो पढ़ाए, हुनखे पंहिंजे हथनि सां मुजाहिदा क़ब्र में रवानो करे जन्नत ॾे रवानो फरमाइनि था पिया। इहो छाजे करे? रुगो मुंहिंजे महबूब करीम जे उम्मत जे मुजाहिदनि जे मथां पहरो ॾिनई। शहीद त अञा वॾो, पर मुस्तफ़ा फरमाए तो तूं मुंहिंजी सुन्नत ते हल त 100 शहीदनि जो सवाब। ॾाढ़ी मुंहिंजे सोणे नबी जी सुन्नत आ, पटको बधण मुझे नबी जी सुन्नत आ, मुछूं कटाए छॾण इहो मुझे नबी करीम जी सुन्नत आ। मुंहिंजा दोस्त जॾहिं निमाज़ पढ़ी त उन खां अॻु में वुज़ू करी त वुज़ू खां अॻु में ॾंदण करणु सुन्नत आ। पाणी पी त वेही पाणी पीअणु सुन्नत आ। 3 सायूं करे पीअणु सुन्नत आ। काबे ॾे मुंहुं करे पीअणु सुन्नत आ। मुंहिंजा दोस्त रोशनी में पाणी पीअणु सुन्नत आ। साॼे हथ में वठी पाणी पीअणु सुन्नत आ। पाणी त हिकिड़ो आ, पर उन हिकिड़ी सुन्नत खे अदा कंदे कंदे तोखे 2 सुन्नतुनि जो सवाब मिली थो वञे। असांजे महबूब जे दीन में बरकत ही बरकत आहे या न आहे? असांजे महबूब दीन में रहमत ही रहमत, बरकत ही बरकत, विख विख ते सवाब, घड़ी घड़ी में सवाब, बरकतूं ही बरकतूं हन। रुगो करे सघ मुंहिंजा आदड़ा जंहिं महबूब सां निस्बत जोड़ी थी, लव लगाई थी, कलमो भरियो थी, उन सोने नबी जो सचो उम्मती थी, इश्क ऐं मोहब्बत वारो सबकदार। मुंहिंजा दोस्त जंहिं बि मुंहिंजे महबूब सां प्यार कयो, मोहब्बत कई, मुंहिंजे महबूब जी जेका न सुन्नत सां कमु ठाहींदी आहे। मूसा अलैहिस्सलाम जे ज़माने में
कीअं खिलाईंदो हो? मूसा अलैहिस्सलाम वांगुरु पंहिंजी ॾाढ़ी ठाहे, पटको मूसा अलैहिस्सलाम वारो ॿधी, जुब्बो पाए, लठ खणी, ऐं जीअं मूसा अलैहिस्सलाम वाइज़ ऐं नसीहत कंदा हुआ, हे फिरौन जी कचहरी में मूसा अलैहिस्सलाम ते ठठोलूं कंदो त हीअं मूसा कंदो आहे, हीअं कंदो आहे। पोइ वठी मूसा अलैहिस्सलाम जी ठठोल ते फिरौन जा मुरीद खिलनि ऐं फिरौन बि ख़ुशि थिए, हिनखे रोज़ घुराईंदो, रोज़ मश्करी लॻी पई हूंदी, ठठोलूं कंदो। आख़िर उहो वक़्तु आयो जो अलाह जो अज़ाब आयो, फिरौन खे नील नदी ॿोड़े छॾियो, सारो लश्कर हुनजो बर्बाद ऐं तबाह थियो। जेके बि फिरौनी हुआ सभु ख़तम थी विया। ॻोठ जंहिंमें रहंदा हुआ जाइन में ज़िलज़िलो आयो, समूरा घर ड्रही फट थी विया। कुछ अरसे खां पोइ अलाह ताला हुकुम फरमायो, प्यारा मूसा तुंहिंजे दुश्मन जो घर मूं बर्बाद कयो आहे, हाणे उन्ही घर खे, उन बनीअ खे, ज़मीन खे मां तुंहिंजी मिल्कत थो बणायां, हाणे उहो ॻोठ तूं वञी आबाद कर। मूसा नबी अलैहिस्सलाम कुछ अरसे खां पोइ उन बर्बाद ॻोठ में मोटी आयो। ॾिसे त सॼो ॻोठ डठो पियो आहे, माण्हुनि जा हॾा रुली विया आहिनि, कांव कुता खाई विया आहिनि, सॼो बर्बाद थी वियो आहे, फिरौन तबाह थी वियो, वस्ती तबाह थी वई। पर हज़रत मूसा हैरान थी वियो, उन ॻोठ जे कुंड में मश्किरो ख़ुशि चङो भलो घुमंदो पियो अचे। जागो था? मूसा अलैहिस्सलाम जलाली नबी हो, कावड़ में ॾिसी हुनखे तुर सिना ते सिधो वियो, मुंहिंजा मौला निभागो इहो मूंखे त वधीक सताईंदो हो। फिरौन हो, पर इहो वधीक हरामी हो, रोज़ मुंहिंजूं टोकूं कंदो हो, आहलूं कंदो हो, ठठोलूं कंदो हो, मुंहिंजा मौला इहो त जहिड़ो आहे। अलाह ताला फरमायो, मूसा तूं मुंहिंजो यार आहे, इहो जेको तुंहिंजी आहल कंदो हो, मुंहिंजा महबूब मूसा जेको मुंहिंजे यार जी आहल करे मूंखे उन्हीअ खे तबाह करण वां हया ईंदो आहे। मुझे यार जे शक्ल जहिड़ी शक्ल ठाहींदो हो, मुझे यार जहिड़ा लिबास पाईंदो हो, मुझे यार वांगुरु बीही रहंदो हो, मुझे यार वारो लिबास खणी बीहंदो हो। मुंहिंजा मूसा तूं मुंहिंजो यार आ, मुंहिंजो नबी आ, मुंहिंजो प्यारो आ, मुंहिंजे नबी ऐं मुंहिंजे यार जी आहल करे ऐं मुंहिंजे नबीअ जहिड़ी शक्ल सूरत ठाहे मां वरी उन्ही ते अज़ाब कयो, मुंहिंजे शान करीमी जे ख़िलाफ़ आ। अड़े जेकॾहिं मूसा जी ठठोल करे आहल करे बची पए, तूं इश्क ऐं मोहब्बत में नबवी सूरत ठाहे त बेड़ा ई पार। घणाई ॾाढी कूड़ी थी, घणाई साल कूड़ी थी, कूड़े कूड़े वरी बि त कुझु कोन। मुंहिंजा दड़ा जहिड़ो आहे ओड़ो आहे, छो थो मदीने वारे साईं खे नाराज़ करे। तुंहिंजे वारनि जी कुर्बानी नथो ॾी, सुभाणे तूं कहिड़ो किलो फतह कंदे। मुंहिंजा सोना नबी जी सुन्नत खे छॾे ॾे, मुंहिंजे महबूब जे तरीक़े ते हल त बेड़ा ई पार थी पवनी। ॾाढी मूंखे ख़ुशी थी आहे, हिते हे सावा तोता घणा था ॾिसण में अचनि। चओ सुभान अल्लाह। हीअ जमायत पीरान पीर जी जमायत अथव, कादरी। चओ सुभान अल्लाह। मुंहिंजे पीर जहिड़ो कंहिंजो पीर न आ, मुंहिंजे पीर जहिड़ो कंहिंजो पीर न आ, दर खोड़ मगर दस्तगीर नया, दर खोड़ मगर दस्तगीर नया। असांजो ईमान आ सब पीर फैज़ वारा। चओ चओ सब पीर सब बरकत वारा। अहले सुन्नत जो अकीदो आ, औलिया अल्लाह जी जेका भी जमात आ, खुदा जे वलियन पीरन फकीरन जी जेके भी जमातियूं हन, सब भलियूं हन। असां ॾिसंदा हूं, ख़ुशि थींदा हूं, दिल ठरी पवंदी आ, नज़र पवंदी आ, या ईमान ताज़ो थी पवंदो आ। पर मुंहिंजा दोस्त अज़ीज़, पीरन जो पीर सभिनि खां मथे आ। अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह। तव्हां असांजी निस्बत हज़रत गौसे पाक रज़ी अल्लाह ताला अन्हु सां आहे। खुदा कंदो इहा हिन दुनिया में भी कायम रहंदी त आख़िरत में भी कायम रहंदी। गौसे पाक रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाईंदा आहिनि, यदी अलल मुरीद कसमाए अलल अर्दे। मां अब्दुल कादिर जीलानी मुबारक जो हथ पंहिंजे मुरीद जे मथां अहिड़े तरीक़े सां आहे जीअं ज़मीन जे मथां आसमान हुजे। हेॾे निहारियो, अब आहे तव्हांजे लाड़काणे ज़िले जी ज़मीन
आसमान जे हेठों आ या मथों आ? दादू ज़िले जी ज़मीन हेठों या मथों? शादाद कोट जी ज़मीन आसमान जे हेठों या मथों? इस्लामाबाद लाहौर वारी ज़मीन, कराची वारी, चाइना वारी, जर्मनी जापान वारी, पूरी दुनिया में जिथे भी ज़मीन आ आसमान जे। हजरत पीरान पीर अड़ो थो मिसाल जे तो यदी अलल मुरीद, जे ज़मीन हर ज़मीन किथे जी भी हुजे आसमान जे हेठा है, मुझो मुरीद किथे भी हुजे मुझे हथ जे हेठा है। मुजादा किथे दरिया हो, किथे पे बेड़ो बुढ़े कुराड़ी जो, किथे बगदाद हो जे सद पई करे मुल्क तेरा बगदाद है, आवन कम मुश्ताब है या अब्दुल कादर जिलानी या गौसल आजम जिलानी। हसन हुसैन दा पोतरा ही विच हजूर खड़ोता ही, ऐब मुरीदे धोता ही या अब्दुल कादर जिलानी या गौसल आजम जिलानी। मुर्शिद त पहिरे ॾींहुं सॾु ॿुधुसि, चओ चओ ॾाढो चओ पहिरे ॾींहुं सॾु ॿुधाईंसि, पर पाण 12 महीना कोन आया। छाजे करे त दुनिया के पतो पए त भली बेड़ो भी गरी वने, लाश भी गरी वञन, उन खां पोइ मुल्क भी पुराणो थी वने, मुरीदानी भी पंहिंजो सत न छॾे 12 महीना पई सॾ करे, 12 महीने खां पोइ वञा त वरी वञण खां पोइ जी उहे माण्हू भी गरी विया हुजन, ख़त्म थी विया हुजन। मां रब्बुल आलमीन जी दरबार में हथड़ा खणा, मई युहयिल इज़ाम वहिय रमीम कुल युहयी हल्लज़ी अंशाहा अव्वल मर्रह। माण्हू चवंदा त गरियल हॾा केरु जियारींदो, रब चवंदो मां रब करीम पहिरियां भी पैदा कया हा, पोइ बि उन्हनि खे जियारे सघंदो आहियां। रब्बुल आलमीन जो वली 12 महीने अची करे दुआ घुरे थो, अल्लाह ताला दुआ क़बूल फरमाए थो। 12 महीने जा सड़ियल लाश जेरा थी था पवन पिया। अब्दुल कादिर जिलानी उहो जवान आहे जंहिंजे दुआ सां बुढ़ा बेड़ा तरिया। चओ सुभान अल्लाह। मञो था कोन था मञो? खबरदार खबरदार मता का सिम लगेव, सिम न लगण खपेव, को कलर न लगेव, मता कंहिंजे सोहबत में ईंदा हुजो। मुंहिंजा दोस्त कामिल मुर्शिद पीर जी दामन झले बीहो, इंशाअल्लाह बेड़ा ई पार थी वेंदा। पंहिंजी निस्बत खे क़ाइम रखंदा कयो, जंहिं बि ख़ुदा जे वलीअ सां अवां जी निस्बत हुजे उन कामिल मुर्शिद जी निस्बत खे मज़बूत झले पियो। पीरान पीर रहमतुल्लाह अलैह फरमाईंदा आहिनि, लौ कान मुरीदी बिल मशरिक़ व अन बिल मग़रिब व कशफत औरतुहु लसतरतुहा। मुंहिंजो मुरीद सिज लहण वारी जाइ ते हुजे, मां वरी सिज उभरण वारी जाइ ते हुजां। जेकॾहिं मुंहिंजे मुरीद जी ओघड़ खुली पवे, ओसे पाक फरमाईंदा आहिनि सॾण कम मुरीद जो आ, पहुचण कम मां पीरान पीर जो आ। असांजे एॾे मुल्क में चवंदा आहिनि पहाको ॾींदा आहिनि त या त मुड़ुस थी वेहजे या मुड़ुस जे पाड़े वेहजे। छा चओ? छा मुड़ुस थी वेहजे? चओ चओ या त छा कजे? मुड़ुस थी वेहजे या वरी कहे मुड़ुस जे पाड़े वेहजे। कयो त पंहिंजी मुड़सी जे नथी थिए त कंहिं मुड़ुस जे कुल्हे ते चढ़ी पओ, कंहिं कामिल जी दामन वठो। अल्लाह वारे जी निस्बत बेड़ो तारींदी आहे। हिकिड़ो तव्हांखे वाक़ियो ॿुधाए पोइ दुआ करे था घुरूं। सभई चओ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। ॾाढे ॾाढे सल्लल्लाहु। हिकिड़ो आलिम दीन हो, फखरुद्दीन राज़ी हुन जो नालो हो, वॾो आलिम। हिन आलिमनि खे ख़बर आहे, तव्हांखे ख़बर कान्हे, वॾो आलिम। जहिड़ो तहिड़ो आलिम कोन हो, जय्यद आलिम हो, जय्यद। दिल में सोचे तो को मुर्शिद वठां। आलिम तो हुयो, इल्म तो हुयुसि,
पर पीर जी तलाश में निकरी। उन्हीं ज़माने में हिकिड़ो बुज़ुर्ग हो ख्वाजा नजमुद्दीन कुबरा। चओ सुभान अल्लाह। उन्हीं जे हुज़ूर में वञी पहुतो। ख्वाजा साहब के चईसी मां तव्हांजो मुरीद थींदुसि। अबा तूं केरु आहीं? चईसी मां फ़खरुद्दीन राज़ी आहियां। हाँ फ़खरुद्दीन राज़ी हे जंहिं तफ़सीर लिखिया आहिनि? हाँ साईं। वो जंहिं हदीसूं लिखियूं आहिनि? हाँ साईं। हे वॾा वॾा जंहिं किताब लिखिया आहिनि? चई बाबा हो तो वॾो चोटी जो आलिम आहे, तूं असां फ़क़ीरनि जो मुरीद कीअं थींदे? चईसी मां मुरीद थींदुसि। ख्वाजा फ़खरुद्दीन राज़ी रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था त मूंखे चई अब्बा मुरीद कंदोसां, पर हिन तुंहिंजे सीने में इल्म जा बंगला ठहिया पिया आहिनि, इल्म जूं महलातूं ठहियूं पियूं आहिनि, इल्म जा कोट ठहिया पिया आहिनि, इल्म जा किला ठहिया पिया आहिनि, बंगला ठहिया पिया आहिनि। इहे अॻ में ड्राहे पट करे पोइ तोखे मुरीद कंदुसि। मुल साहब चओ मुंहिंजी इज़त त इल्म जे करे आहे। जिथे किथे माण्हू मूंखे अलामो मौलानो मदरसा हे हो शागिर्द मुरीद खादिम इल्म वियो त पोइ छा? चईसीं मां इल्म कोन ड्राईंदुसि। चई पोइ न ड्राईंदे त मुरीद बि कोन कंदुसि। वञ वञ त वञ। उहो भलियो वियो। फ़क़ीर चओ तुंहिंजी मर्ज़ी। जागो था मता सम्झो त को इल्म घटि आहे न। इल्म रसूलुल्लाह जो वरसो आहे। कंहिंजो वरसो आहे? पर हिकिड़ो इम्तिहान हो न दरवेश जो इम्तिहान। मौलाना साहब जो 100 साल पूरो थियो, मथा मलकुल मौत आयो साह कढण जे टाइम ते। मुझे हबीब करीम फरमायो आहे तजरी इंसान मरंदो आहे त मरण जे टाइम ते उनखे गुमराह करण जे लाइ इब्लीस भी ईंदो आहे, शैतान भी ईंदो आहे त गुमराह कयांसि। मरण जे टाइम ते अञा साह न निकितो आहे, शैतान अची मौली साहब सां गुफ़्तगू कई। अबा नंढड़ा ओ नंढड़ा साइन टोपिन वारा हिक ॿिए खे तव्हां वरी हणो था पिया आहियो, पलाल खणी सुठो न आहे। अबा चओ न पंहिंजी ॿोली में बबो अला छा था चओ पियो? मूंखे हाणे बिरोही की सिखणी पई। हाणे मां पंहिंजे मदरसे में बि 10-12 बिरोही दाख़िल कया आहिनि। हाणे रोज़ सिखां थो, पोइ इरग आहियूं कुझु न कुझु जो सिखियो आहियां। पर हाणे ॾिसूं। अबा मार न उस्ताद मार न, सम्झायो बसि। हाणे मां बसि थो कयां नंढड़ा साइन टोपिन वारा साइन पटकन वारा जेके आहिनि ए खे चवां थो तव्हां सुठड़ा हो, भली जमात हो, हिक ॿिए खे पलाल न हणो, चुप करे वियो। सल्लल्लाहु अलैका या वसल्लम अलैका या हबीबल्लाह। मौलाना फ़खरुद्दीन जो मतलब मौत जो वक़्तु आयो न सही, त हुन मौत जे टाइम ते इब्लीस मथो अची बीठुसि। मोल साहब मां आहियां इब्लीस, तूं आहीं फ़खरुद्दीन राज़ी, हाणे तूं मरण वारो आहे। पर मर पोइ अॻ में मां सां मुनाज़रो कर त अलाह हिकिड़ो आहियां घणा आहिनि। ॻाल्हायो अलाह। मोल साहब खे चई अलाह हिकु आहियां घणा? मोल साहब जो हिकिड़ो आहे। चई दलील ॾे, सबूत ॾे। मोल साहब वॾो आलिम हो, शैतान खे दलील ॾींदो हुयो। शैतान जेको दलील ॾे मौली साहब शैतान भॼंदो वञे। हो दलील ॾे शैतान भॼी छॾे। हो दलील ॾियो शैतान वॾो पढ़ियल हो, हो घटि त कोन, वहाबिन खां बि घणो पढ़ियल हुयो, वॾो उस्ताद त इहो अथनि। मौली साहब जा सभु दलील टोड़े ख़तम कई। 1000 दलील मौली साहब ॾिना, घणा ॾिनई? पर 1000 ई दलील दुफ़ करे छॾी। जॾहिं 1000 दलील था ख़तम, शैतान चो साबित कर त मौली साहब खे शक थी पियो। छा थी पियो? छा में त अलाह हिकु अलाए घणा आहिनि, शक थी पियो। पर अञा साह आहे। 250 मैल परे ख्वाजा फ़खरुद्दीन जो उहो बुज़ुर्ग नजमुद्दीन कुबरा जंहिं वटि मुरीद थियण वियो हो, उन्ही बुज़ुर्ग वुज़ू वेठे कयो। 3 पहरीअ जो टाइम आहे। वुज़ू कंदे कंदे बुज़ुर्ग उथी खड़ो थियो। उथी करे करो हथ में या लोटो हथ में आ, ओ ज़ोर सां हिकिड़ो वण हो उनखे हयईं ऐं बीही पियो चवे कुल बिला दलीलिन अल्लाह वाहिदुन।
कुल बिला दलील अल्लाह वाहिदुन, चो चो इए चो बिना दलील जे मञा थो त रब हिकु आहे। मुरीद खादम हैरान थिया, छा ॻाल्हि आहे, न माण्हू न छेड़ू, कैसां थो ॻाल्हाए। निमाज़ पढ़ियईं, फारग थी बुज़ुर्ग मुराक़बे में वेही रहा। थोड़ी देर खां पोइ कंधु मथे खयूं, साईं छा ॻाल्हि हुई, अवां इहो करो बि ज़ोर सां हयो ऐं तव्हां चयो कुल बिला दलील अल्लाह वाहिदुन। पाण फरमायूं फ़खरुद्दीन राज़ी जो इंतकाल पे थियो 250 माइल परे हितां, असां ॾिठो पे त हुनखे शैतान गुमराह पे कयो। पोइ इहो कौरो असां हयो शैतान खे, शैतान भॼी वियो ऐं मौलवी खे चयोसीं त यार खे मञण में वरी कहिड़ा दलील, चओ त बिना दलील रब हिकिड़ो आहे। सो असां हाणे मुराक़बो करे ॾिठो आहे त मौली साहब जो ख़ात्मो बिल ख़ैर थी वियो आहे, ईमान सां लाॾाणो करे वियो आहे। तो जहिड़ा मूं जहिड़ा वेठा हा न, हाँ अॼुकल्ह पीरनि जे मुरीदनि बि मुल्क भींग कयो आहे। छा चवंदा, हे असांजी जमायत जो न आहे, हे असांजी जमायत जो न आहे, हे फलाणी जमायत जो आहे। अड़े ख़ुदा जा बाना, सभु हिकु जमायत आहियूं, सभु मदीने वारे जी जमायत आहियूं। कंहिंजी आहियूं अबा? पोइ ईअं छो था चओ त हे फलाणी जमात आहे, सभु या रसूल अल्लाह वारा आहियूं, सभु सोणे नबी जा आशिक़ आहियूं। ईअं न चवंदा कयो, ग़लति ॻाल्हि न कंदा कयो, ईअं करे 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 सुन्नत जमात खे वेढ़ाए चट कयो अथव। सभु जमात हिकिड़ी आहे। वेठड़ा हा कहिड़ा चमचा, साईं पोइ मौलाना फ़खरुद्दीन जेको तव्हां वटि मुरीद थियण आयो हुजे, हा पोइ मुरीद त कोन थियो, पोइ साईं जन मदद छो कयसि? जागो था, हाणे अल्लाह जे वलीअ जवाब ॾिनो हो, यादि कजां। पाण फरमायूं अबा हाओ बराबर मुरीद थियण आयो हो, पर असांजो मुरीद कोन थियो। असांखे का परवाह नाहे को मुरीद थे या न थे, असांखे परवाह नाहे, पर असांखे न पंहिंजे ग़रीबाणे कखड़नि लोढ़े जी लॼ पई। हिकिड़ो दफ़ो असांजे आस्ताने ते आयो जेको अल्लाह वारनि वटि ईंदो आहे, सो बेनसीब कोन थींदो आहे। असांजे अंगण ते त आयो हो न, असांजे कखड़नि ते त आयो हो न, असांजे ग़रीबाणे लोढ़े ते त आयो हो न। पोइ जेको असां फ़क़ीरनि जे दर ते ईंदो आहे, हिकिड़ो दफ़ो अचे, पोइ मुरीद हुजे या न हुजे, उनजो बेड़ो तार कंदा आहियूं। अल्लाह साईं तव्हांजी असांजी हाज़िरी क़बूल करे। अल्लाह ताला ने तव्हांजे ॻोठ खे नमाज़ी बनाए, मुझे महबूब जो सच्चो आशिक़ बनाए। मुझा दोस्तो अज़ीज़ो, अल्लाह साईं तव्हांजा असांजा सभिनि जा महिरबानियूं करे रब करीम असांजूं तव्हांजूं सभिनि जूं मुझा दोस्त दिलि जूं तमन्नाऊं मुरादूं पूरियूं फरमाईंदो। रब्बुल आलमीन असांजे दोस्तनि जलसे कराइण वारनि जे माल में, ईमान में, दीन में, दुनिया में मुझा दोस्त बरकतूं नाज़िल फरमाए। हे कंहिं दोस्त पुछो आहे त जेकॾहिं को आलिम दीन खे या सैयदनि खे घटि वधि ॻाल्हाए केर बि हुजे त उन जी शरीयत मुहम्मदी में कहिड़ी सज़ा आहे। को माण्हू चवे थो त कंहिं पीर वारे जी या कंहिं ज़मींदार वॾेरे जी इज़त वधीक आहे, या कंहिं आलिम दीन जी। महिरबानी करे ॿुधायो बाबा। हाणे इहे त ॻाल्हियूं पुछण जहिड़ियूं ई केननि के, मां तव्हांखे ॿुधाए छॾियो त आलिम ऐं इल्म वारा मुंहिंजे सुहिणे नबी जा वारिस आहिनि। पोइ जंहिं नबी जे वारिस जी इज़त न कई, ॼण त नबी जी इज़त न कई। छो त हिकिड़ी हदीस पाक में ईंदो आहे, मां आलिम न आहियां, आलिमनि जे जुतीअ जे तरे वारी मिटीअ जहिड़ो बि कोन आहियां, पर आलिमनि जे लाइ नबी साईं फरमायो आहे त मन साफ़ह आलिमन फ़क़द साफ़हनी। जंहिं आलिम सां हथ मिलायो, ॼण मां मुहम्मद सां हथ मिलायो। ॿी हदीस पाक में आहे, मन ज़ार आलिमन फ़क़द ज़ारनी। जंहिं आलिम दीन जी, आलिम बा अमल जी ज़ियारत कई, ॼण त मां मुहम्मद करीम जी ज़ियारत कई। हाणे जेको नबी पाक जे वारिस आलिम जी बेइज़ती करे, तौहीन करे, सैयद बि आले रसूल आहे, उन जी बेइज़ती करे, उन जहिड़ो ॿियो निभागो दुनिया में आहे कोन। मुल्क में शरीयत जो कानून कोन्हे, जे कानून हुजे हा त इनखे ताज़ीर ॾिजे हा, ताज़ीर ॾेई हुनखे सज़ा ॾिजे हा। असां दुआ कयूं था अल्लाह ताला त असांखे तव्हांखे आलिमनि ऐं सैयदनि जो अदब नसीब फरमाए। माण्हू चवनि था त ज़मींदार जी इज़त मथे या पीर जी। अबा पीर त हिदायत वारो रस्तो ॾेखारींदो आहे, ज़मींदार जेकॾहिं नेक निमाज़ी हूंदो त बि उनजी इज़त कबी, पर पीर त पीर आहे न बाबा, उनजी इज़त अलाह से वॾी कई आहे। अल्लाह ताला तव्हांखे आलिमनि दरवेशनि सभिनी जी इज़त जी तौफ़ीक़ अता फरमाए। ॿियो हिकिड़ो मुंहिंजो दोस्त आहे कराची में, उन हाणे का फ़ोन कई आहे, हुनजो पुटु बीमार आहे, पुट जो नालो अथसि
ॿियो हिकिड़ो मुंहिंजो दोस्त आहे उनजो बि मुंहिंजा दोस्त अज़ीज़ पुटु बीमार आहे ऐं मुंहिंजो चाचो आहे अब्दुल क़यूम हुनजो नालो आहे उहो बि वीचारो इस्पताल में आहे अॼु गॾिजी सभई हिन बरकत वारी जाइ ते उन ॿिन्ही जे लाइ दुआ घुरो अल्लाह तबारक व तआला अदा जीअं सिंध वारनि खे हणो खॾ में कंहिंजे चवण सां कुझु कोन थींदो आहे साईं थो फरमाए त पीर साईं जे लाइ पीर साईं पागारे जे लाइ के माण्हू चवनि था त पीर आहे सैयद कोन्हे अब हाणे मां तव्हांखे ॿियो कुझु कोन थो चवां सोणे इमाम हुसैन जी औलाद आहे पोइ जेकॾहिं सोणे हुसैन जी औलाद सैयद कोन्हे त पोइ बाक़ी ॿियो सैयद केरु हूंदो कंहिंजी औलाद आहे सोणे हुसैन करबला वारे जी औलाद आहे पीर त खणी मशहूर थिया पर असुल में सच्चा सैयद आहिनि हीअ जेको तव्हांजे लकी में बुज़ुर्ग आहे शाह सदरुद्दीन सैयद शाह सदरुद्दीन लकी वारो उन जी औलाद मज़ो आहिनि मुंहिंजा दोस्तो कंहिंजे लाइ ईअं न चवंदा कयो सियासत तव्हांजी पंहिंजे मथे ते आहे जंहिंखे वणे ताॾे वञो पर उन सियासत जे ज़ुल्म में ऐं सियासत जे ज़िद में कंहिं सैयद खे गैर सैयद चओ पोइ क़यामत में नबी खे मुंहुं कड़ो ॾेखारींदे हिते जंहिं वॾेरे खे वोट ॾिए थो न इहो इंशा अल्लाह ताला तोखां वोट वठी वरी मुंहुं कोन ॾेखारींदी बंगुले ते वेंदे हथ कोन ॾींदी नबी जी इज़त कंदे क़यामत में नबी तोखे खिली खीकारींदा सैयद जो अदब कर सैयद जी गुस्ताखी न कर सैयद जे वास्ते तुंहिंजे दिलि में एतिराम हुजे हाणे दुआ घुरो अल्लाह साईं सभिनि जा बीमार चङा भला करे असांजे अब्दुल क़यूम खे बि ख़ुदा शफ़ा ॾे असांजे तजम्मुल साहब जे पुट खे बि अल्लाह साईं शफ़ा ॾे अव्हांजे ओड़े पाड़े में बि जेके बीमार जंतर खे ख़ुदा शफ़ा नसीब फरमाए साईं हाफ़िज़ साहब जो वालिद साहब बीमार आहे उन जे लाइ दुआ घुरो अल्लाह साईं उन खे बि शफ़ा अता फरमाए اللهم صل على سيدنا ونبينا ومولانا محمد وآله وأصحابه أجمعين يا أرحم الراحمين يا راحم المساكين يا ذا القوة المتين يا رب العالمين या इलाहुल आलमीन पांजे हबीब करीम जे हिन ज़िक्र खैर जे सदके असां जूं दुआऊं क़बूल फरमा या अल्लाह बीमारनि खे शफ़ा अता फरमा या अल्लाह जंहिं दोस्त जे लाइ दुआ घुरी आहे मियां तजम्मुल हुसैन जो पुटु बीमार आहे उनखे शिफ़ा नसीब फरमा या अल्लाह असांजा अज़ीज़ क़रीब ख़ुसूसन असांजो भाउ साईं मौलाना मौलाब साहब ऐं मुंहिंजो चाचो साईं अब्दुल क़यूम बीमार आहे मुंहिंजा मौला उनखे शफ़ा अता फरमा साईं हाफ़िज़ साहब अब्दुल रऊफ़ जे वालिद साहब खे सिहत अता फरमा या अल्लाह इन ॻोठ में ओड़े में पाड़े में जेके भी बीमार हुजनि तन सभिनी बीमारनि जूं बीमारियूं दूर फरमा जिन खे औलाद न आहे तन खे नरीना औलाद अता फरमा या अल्लाह जेके कर्ज़दार हुजनि तन जा कर्ज़ मुआफ़ फरमा मुंहिंजा मौला जन जो रिज़्क़ रोगी तंगा तन जो रिज़्क़ रोज़ी कुशादो फरमा या अल्लाह असांखे बार बार मदीने शरीफ़ जो दीदार नसीब फरमा गुंबद खजरा जी हाज़री नसीब फरमा काबतुल्लाह शरीफ जी हाज़री नसीब फरमा या इलाहुल आलमीन हिन जलसे कराइण वारनि जे माल में ईमान में दीन में दुनिया में बच्चन में बरकतूं नाज़िल फरमा ओड़े पाड़े परे परे खां जेका जमात आई आहे मुंहिंजा मौला सभिनी खे विख विख जो सवाब अता फरमा या अल्लाह बे निमाज़न खे पको निमाज़ी बणाए बे मुहब्बतन खे मुहब्बत नसीब फरमा बे अदबन के अदब नसीब फरमा या अल्लाह पांजे महबूब करीम जे सदके हेतरा सारा मुसलमान मेड़ थी तुझे दरबार में हथड़ा खणी सवाल क्यों था असां सभिनी सवालनि जा सवाल पूरा फरमा इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिही